श्री आदित्य हृदय स्तोत्रम। प्रिय भक्तों, भगवान श्री सूर्यदेव का यह स्तोत्र अत्यंत ही चमत्कारी तथा महाशक्तिशाली है। आदित्य हृदय स्तोत्र का पाठ करने से अप्रत्याशित लाभ प्राप्त होता है। आदित्य हृदय स्तोत्र के पाठ से नौकरी में पदोन्नति, धन प्राप्ति, प्रसन्नता, आत्मविश्वास के साथ साथ में समस्त कार्यों में सफलता प्राप्त होती है तथा साथ ही मन की हर मनोकामना पूर्ण होती है, हर मनोरथ सिद्ध होते हैं। सरल शब्दों में कहें तो आदित्य हृदय स्तोत्र हर क्षेत्र में चमत्कारी सफलता प्रदान करने वाला स्तोत्र है। भगवान श्री सूर्यदेव ही एकमात्र त्रिलोकी में ऐसे देव हैं जो अपने भक्तों को साक्षात दर्शन देते हैं। भगवान श्री सूर्यदेव को नवग्रहों का राजा माना गया है। जो भी भक्त आदित्य स्तोत्र का पाठ नित्य श्रद्धा और भक्ति के साथ में श्रवण करते हैं, उसका जीवन धन धान्य एवं अपार वैभव से भर जाता है। हर क्षेत्र में सफलता प्राप्त होती है और भगवान श्री सूर्यदेव की कृपा का वह प्राणी पात्र हो जाता है। जिस प्रकार से सारे ब्रह्मांड को भगवान श्री सूर्यदेव अपनी दिव्य किरणों से प्रकाशित करते हैं, उसी प्रकार से जो भी भक्त भगवान श्री सूर्यदेव के इस दुर्लभ स्तोत्र का पाठ करता है या इस पावन स्तोत्र को नित्य श्रवण करता है, उसका भाग्य भगवान श्री सूर्यदेव की ही तरह जगमगा उठता है। परिवार सदा खुशहाल रहता है और जीवन के हर क्षेत्र में उसे सफलता ही सफलता हाथ लगती है, सफलता उसके कदमों को चूमती है। तो आइए बिना देरी किए हुए भगवान श्री सूर्यदेव के इस पावन स्तोत्र को श्रवण करते हैं। ओम श्री गणेशाय नमः, श्री सूर्याय नमः। आदित्य हृदय स्तोत्रम। ततो युद्ध परिश्रांतं समरे चिंतया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य दृष्टुमव्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे। आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यं अक्षयं परमं शिवं सर्वमंगलमांगल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वधैर्यमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्य वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको येषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमासो ह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्य सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमां सुवर्णसदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरिरश्वा सहस्रार्चिः सप्तसप्तमरीचिमान् तिमिरोन्मथना शम्भुः त्वष्टा मार्तण्डको शुभान्
हिरण्यगर्भास्य शिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खास्य शिरनासना व्योमनाथस्तमो भेदी ऋम्यजुषामपारगः घनवृष्टिरपामित्रो विन्द्यवीतिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः कविर्वुषो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मं नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तु ते ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषांपतये नमः तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु येन मापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूर्यश्चैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गत्स्यो जगाम सा यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता व्रतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहस्यमाणः निश्चरपति संचयं विदित्वा सुरगणमध्ये गतो वचस्त्वरेति श्रीसूर्यार्पणमस्तु ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं
जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वधैनमुत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको येषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमासो मोह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्या सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमां सुवर्णसदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वा सहस्रार्चिः सप्तसप्तमरीचिमां तिमिरोन्मथना शम्भुः त्वष्टा मार्तण्डको शुभां हिरण्यगर्भा शिशिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खा शिशिरनाशना व्योमनाथस्तमो भेदी रिम्यजूषां पारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्द्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः कविर्वुषो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मं नमोऽस्तुते नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूज्यश्चैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गर्त्स्यो जगाम सा यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा
धारयामास सुप्रीतो राघवः प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहस्यमाणः निश्चरपति संचयं विदित्वा सुरगणमध्ये गतो वचस्त्वरेति। श्रीसूर्यार्पणमस्तु। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वधैनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्य वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको येषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमासोमो ह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्या सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमां सुवर्णसदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वा सहस्रार्चिः सप्तसप्तमरीचिमां तिमिरोन्मथना शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको शुभां हिरण्यगर्भा शिशिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खा शिशिरनाशना व्योमनाथस्तमो भेदी ऋम्यजूषामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्द्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः कविर्वुषो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मं नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तु ते ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मृतात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः
तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूज्यस्त्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गच्छो जगाम सा यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघव प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन्यरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहस्यमाणः निश्चरपति संचयं विदित्वा सुरगणमध्ये गतो वचस्त्वरेति श्रीसूर्यार्पणमस्तु। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य दृष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वधैनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको येषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमासो मोह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्या सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमां सुवर्णसदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरिरश्वा सहस्रार्चिः सप्तसप्तमरीचिमान् तिमिरोन्मथना शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको शुभान् हिरण्यगर्भाशिशिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खाशिशिरनाशना व्योमनाथस्तमो भेदी
रिम्यजूषां पारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्द्यवीतिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः कविर्वुषो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मं नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तु ते ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूज्यश्चैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गर्त्स्यो जगाम सा यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता व्रतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहस्यमाणः निश्चरपति संचयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति श्रीसूर्यार्पणमस्तु ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं
आयुर्वधैनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्य वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको ये सा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणां लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमा सोमो ह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्या सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमां सुवर्णसदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरिरश्वा सहस्रार्चिः सप्तसप्तमरीचिमां तिमिरोन्मथना शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको शुभां हिरण्यगर्भा शिशिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खा शिशिरनासना व्योमनाथस्तमो भेदी रम्यजूषां पारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्द्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः कविर्वुषो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मं नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय मग्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूज्यश्चैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गच्छो जगाम सा यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान्
तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहस्यमाणः निश्चरपति संचयं विदित्वा सुरगणमध्ये गतो वचस्त्वरेति। श्रीसूर्यार्पणमस्तु। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य दृष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वधैनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्य वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको येषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमासोमो ह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्या सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमां सुवर्णसदृशो भानु हिरण्यरेता दिवाकरः हरिरश्वा सहस्रार्चिः सप्तसप्तमरीचिमान् तिमिरोन्मथना शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको शुभान् हिरण्यगर्भाशिशिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खाशिशिरनासना व्योमनाथस्तमो भेदी रिम्यजूषां पारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्द्यवीतिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः कविर्वुषो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मं नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे
नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूज्यश्चैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गत्स्यो जगाम सा यथागतम् एतत् श्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता व्रतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहस्यमाणः निश्चरपतिसञ्चयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति श्रीसूर्यार्पणमस्तु। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वधैनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको येषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमाशो मोह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्या सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमां सुवर्णसदृशो भानु हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वा सहस्रार्चिः सप्तसप्तमरीचिमां तिमिरोन्मथना शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको शुभान् हिरण्यगर्भाशिशिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खाशिशिरनाशना व्योमनाथस्तमो भेदी ऋण्यजुषामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्द्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः
कविर्वुषो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन् नमोऽस्तुते नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषांपतये नमः तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूज्यश्चैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गर्त्स्यो जगाम सा यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहस्यमाणः निश्चरपतिसंक्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति श्रीसूर्यार्पणमस्तु ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वधैनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं
पूजयस्य वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको ये सा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमासोमो ह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्या सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमान् सुवर्णसदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वा सहस्रार्चिः सप्तसप्तमरीचिमान् तिमिरोन्मथना शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको शुभान् हिरण्यगर्भाशिशिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खाशिशिरनासना व्योमनाथस्तमो भेदी ऋम्यजूषामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्द्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः कविर्वुष्यो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन् नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तु ते ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मृतात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूज्यश्चैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गत्स्यो जगाम सा यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा
जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहस्यमाणः निश्चरपति संचयं विदित्वा सुरगणमध्ये गतो वचस्त्वरेति। श्रीसूर्यार्पणमस्तु। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वधैनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्य वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको येषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमासो मोह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्या सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमां सुवर्णसदृशो भानु हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वा सहस्रार्चिः सप्त सप्तमरीचिमां तिमिरोन्मथना शम्भुः त्वष्टा मार्तण्डको शुभां हिरण्यगर्भाशिशिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खाशिशिरनाशना व्योमनाथस्तमो भेदी रिम्यजूषां पारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्द्यवीतिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः कविर्वुषो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मं नमोऽस्तुते नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः
पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूज्यश्चैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गर्त्स्यो जगाम सा यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता व्रतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहृष्यमाणः निश्चरपति संचयं विदित्वा सुरगणमध्ये गतो वचस्त्वरेति श्रीसूर्यार्पणमस्तु। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य दृष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वधैनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्य वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको येषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमासोमो ह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्या सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमां सुवर्णसदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वा सहस्रार्चिः सप्तसप्तमरीचिमान् तिमिरोन्मथना शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको शुभान् हिरण्यगर्भाशिशिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खाशिशिरनाशना व्योमनाथस्तमो भेदी ऋण्यजूषामपारगः घनवृष्टिरपान् मित्रो विन्द्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः
कविर्वुषो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन् नमोऽस्तुते नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मृतात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषांपतये नमः तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूज्यश्चैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गत्स्यो जगाम सा यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघव प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन्यरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहस्यमाणः निश्चरपति संक्षयं विदित्वा सुरगणमध्ये गतो वचस्त्वरेति श्रीसूर्यार्पणमस्तु ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वधैनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व वस्वन्तं
भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामकोहेसा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमासो ह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमान् सुवर्णसदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वा सहस्रार्चिः सप्तसप्तमरीचिमान् तिमिरोन्मथना शम्भुः त्वष्टा मार्तण्डको शुभान् हिरण्यगर्भाशिशिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खाशिशिरनासना व्योमनाथस्तमो भेदी ऋम्यजूषामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्द्यवीतिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः कविर्वुषो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मं नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तु ते ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूज्यश्चैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गर्त्स्यो जगाम सा यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता
भृतस्तस्य वधे भवतु अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहस्यमाणः निश्चरपति संचयं विदित्वा सुरगणमध्ये गतो वचस्त्वरेति। श्रीसूर्यार्पणमस्तु। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीत् रामं गरत्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्सा समरे विजेष्यसे। आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वधैनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्य वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको येषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमासोमो ह्यपाम्पतिः पितरो वसुवासाद्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्या सविता सूर्यः खगः पूषा गर्भास्तिमां सुवर्णसदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरिरश्वा सहस्रार्चिः सप्तसप्तमरीचिमान् तिमिरोन्मथना शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको शुभान् हिरण्यगर्वा शिशिरस्तपनो हरकरो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खा शिशिरनाशना व्योमनाथस्तमो भेदी ऋम्यजूषामपारगः घनवृष्टिरपान्मित्रो विन्द्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गला सर्वतापनः कविर्वुश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मं नमोऽस्तु ते। नमः पूर्वाय गरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः। नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः। नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तु ते। ब्रह्मेशानाच्युतेशाय शूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः। तमोघ्नाय मग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमो विनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गवस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति
भूतेषु परिनिष्ठितः। एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च। यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूज्यश्चैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यति अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि। एवमुक्त्वा ततो गच्छो जगाम सा यथागतम् एतत् श्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रियतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य दत्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थे समुपागमत् सर्वयत्नेन महता व्रतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितना परमं प्रहस्यमाणः निश्चरपति संचयं विदित्वा सुरगणमध्ये गतो वचस्त्वरेति। श्रीसूर्याय